और जी मास्टर जी, क्या बात, मुस्सी सी मरी बैठी आपकी। अरे मुस्सी सी क्या, यहाँ तो रोटी टुकड़े का भी धुरवा खोया गया। क्यों जी, ऐसा क्या हो गया? अरे क्या हो गया, वो साला आ रहा था। अच्छा जी। मैं कर बैठा उसकी गेलो मजाक। क्यों, साली लगे थी थारी वा? अरे सुन तो ले, मैं कहण लगा मजाक मजाक में, अरे मगर तेरी बाण है, इनने मैं ही भुगत रहा अनपढ़ ने। अरे यहाँ तो रिश्ते डिग्री वालियों के आ रहे थे। अच्छा। हाँ, रोड लोग खड़े थे भाई। बस उसने तो गुस्सा आ गया और हो गया खड़ा। अच्छा जी। हाँ, और उसकी हो गया आंख लाल। और फिर तेरा ही भाई का कम था। हाँ। मैं भी खड़ा हो गया। फिर जी? मेरी भी हो गई आंख लाल। जी। बस फिर क्या था, वो तो मौका देखते ही चप देसी का दब धर के और भाग पड़ा गालो गाल। फिर क्या होया जी? फिर क्या, मैं भी भाग पड़ा, पकड़ लिया मुझे वो। अके कमी एक रह गई। क्या जी? वो सीमा पर पकड़ा गया उनकी। ओ, फिर क्या होया? फिर क्या, फिर आमना सामना हो गया। अच्छा जी। फिर उसकी भी आंख लाल। अच्छा और जी। मेरी भी आंख लाल। फिर जी? और वो तो मौका सा देख के हट के फिर चप देसी का दब धर के फिर हो लिया गालो गाल। चटते ही फिर। फिर जी निमट गी बात बूत? अरे कहाँ निमटी बात, 4-5 दिन बाद फिर आ लिया वो कल, हाथी का बच्चा ले गए। अरे वो वाला हाथी का बच्चा नहीं मेरे भाई, वो चार पहियों सो का। अच्छा, गाड़ी? हाँ। टायर ट्यूब बढ़िया पड़े। अरे टायर ट्यूब का क्या करे, तो पंचर हो रहा हमारी जिंदगी में, तुझे टायर ट्यूब दिख रहे। फिर भाई क्या हुआ? अपनी बाण बिठाई। अच्छा जी। और मेरे कानों में कह गया, अच्छा जी। अक आ जाइए कोर्ट में, देखूंगा कौन करेगा तेरी मिलाई। No, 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 no. तो ये हमें भी टंगवाना चाह रहा भाई। अरे नहीं, अरे तेरे से तो काम है। अरे कुछ काम नहीं हो भाई उसका। अरे कुछ रोटी टुकड़े का धुरवा मेरा भी करवा दे मेरे भाई।